This is simulation games in a virtual world and does not represent real life. Please play in moderation, take your drinks, and play responsibly. Any weapon, go. Watch out! Watch अभी मैं out! लेवल होती Okay. कोई ना बंदा आ रहे उधर से ऊपर। Help! कौन हो? Help! Nice. Awesome. इधर ही आएंगे वो आ गया। Help! पीछे बंदे। गाड़ी ले गाड़ी ले गाड़ी ले गाड़ी ले गाड़ी ले। जगह मार्क कइले बानी। Excellent नहीं नहीं मार work. दो उसको, नॉक कर दिया हमने। ऊपर चलो ऊपर चलो। ऊपर चलो इसको। तू क्या इधर है क्या? इधर ही ऊपर आना था ना। आगे खतरा है। और स्पीड नहीं। Marked a location. Let's go. चलो चलो सब साथ में चलो। Watch out! आगे खतरा है। Help! Help! अरे पूरी स्पोर्ट को नॉक कर दिया। मेरा स्कोप Watch out! सामने ड्रॉप किया है। रुक जा, मेरा स्कोप गिर गया। Marked a vehicle. बंदे आगे खतरा है। Let's go. चलो। Let's go. सामने बंदे, सामने वाले घर में है। हाँ, इसमें ही है, इसमें ही है। Marked a location. नेट है नेट।
सामने गाड़ी Help! इधर आओ इधर आओ इधर आओ इधर आओ Awesome. Let's go. चलो भाई गाड़ी गाड़ी उठाओ अपनी चलो ड्राइवर बाबू रो ला चलो गेम का ये गेम खेलनी गाड़ी ले ली यहाँ से Get in the car. Get in the car. सामने ड्रॉप Watch out. एंटी ले रहे हैं कोई रुक जा चल पड़ा ओके मत हमेशा मैं ही नॉक होता हूँ Awesome. Watch out. Help. Awesome. चलो चलो Watch out. और एक इसको सामने जान दे सामने ऊपर पहाड़ी पे दिखा वाह, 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 वाह। पहले हो गए Well done. Thank you. चिकन I got supplies.
Get in the car. सामने बंदे हैं ना पहाड़ी पर। Okay. अरे अब तो हमसे ही चिकन डर लग रहा है मेरे को। Watch out. चलो गाड़ी लाओ, गाड़ी में बैठो, गाड़ी में बैठो। Get in the चलो car. चलो इधर घूमो, तुम दो ही बंदे बचे अब तो। इधर से फायर आया था, फायर आ गया था। जान दे पास पास में जान दे। आगे खतरा बा। नहीं। ये ला दी। We're the best. Victory belongs to us. राज भाई कितने किल करे? मैंने भी 7 ही की है।